घरात बसलेल्या तीन नागरिकांवर विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे राजकीय के दबावातून पोलिसांनी गुन्हा दाखल केल्याचे पत्रकार परिषद पीडितांनी सांगितले आहे आणि दाखल केलेली रद्द करण्याची मागणी केली आहे प्राप्त माहितीनुसार बुधवार नुसार जुलै रोजी महिलेने तक्रार दिली होती पंधरा ऑगस्ट रोजी या दरम्यान तक्रारदारांनी महिलेच्या फिर्यादीवरून प्रशांत वाघमारे कोठीराम चकोले कुबेर पोळबरे यांच्या विरुद्ध शिबी करून विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला पोलिसांनी पंधरा दिवसानंतर गुन्हा दाखल केल्याने गुन्ह्यावर गंभीर प्रश्न निर्माण झालेले आहेत पीडितांनी घटनेच्या दिवशी घटनेच्या वेळी कुठे होते याबाबतचे पुरावे पोलिसांकडे सादर केले मात्र योग्य तपासाशिवाय एफ आय आर कसे दाखल केली असा प्रश्न पीडितांनी केलेला आहे पीडितांनी पत्र परिषदेत सीसीटीव्ही फुटेज मोबाईलचे जीपीएस लोकेशन असा आपल्या पुरावे दिलेले आहेत या प्रकरणाबाबत पीडितांनी अप्पर पोलीस अधीक्षक अनिल मस्के यांची भेट घेऊन न्यायाची मागणी केली आहे उप विभागीय पुलिस अधिकारी संतोष ने हम तीनों के खिलाफ दिनांक 30 सात 25 को तीन सौ की रिपोर्ट दी थी उसको संज्ञान में लेते हुए 15 दिनों के बाद पंद्रह तारीख 15 अगस्त को हमारे खिलाफ गुना दाखिल किया गया था जो कि गलत तरीके से किया गया था और और जिस घटना और समय वो महिला बता रही है उस समय हम लोग हमारे घर में सीसीटीवी कैमरे के फुटेज में है उसी तरह स्टेट बैंक में भी है पुलिस को इसके बारे में गंभीरता से सोचना चाहिए और इस गुने को कैंसिल करने के लिए कोर्ट को लिखना चाहिए वैसे भी मैंने भी एट्रोसिटी सिटी में मैंने उसके खिलाफ उसके पहले तकरार दी थी और वो उसमें मेरे, मेरे तकरार में वो आरोपी है पुलिस डिपार्टमेंट भूमिका को लेकर क्या पुलिस ले है पुलिस डिपार्टमेंट की भूमिका लेकर संदेश भूमिका है पुलिस कहीं ना कहीं उस महिला को महिला, महिला ने राजकारणी दबाव पुलिस पर लाया गया है और पुलिस उनको मदद कर रही है ऐसा मेरा स्पष्ट रूप से कहना है